कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। एक जवानी देखी सो रहे परिस के नए नए लइकन के रख दले पीस के। कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। म्यूजिक बाय विकी राज। डीजे संदीप बाबू तिरकोलिया। नान है उम्र में करे जो बन गई झूल रे। देखो ही में लागतिया हा बड़ा के फूल रे। अरे ड्राइवर है बाबू हावड़ा के फूल लागत रे दादा। नान है उम्र में करे जो बन गई झूल रे। देखे में लागतिया हा बड़ा के फूल रे। ही बंगाल के सन पुरिया मिठाई के तनो करब बाकी हाथ नहीं आई। ले हत नोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। म्यूजिक बाय विकी राज। डीजे संदीप बाबू तिरकोलिया। बिकी बिहारी करे जान ले लीला। घूमी घूमी आइल बिया के तनाई जिला। हाय बाबा बाड़ा जिला घुमनी आई। रोहित धनजय करे जान ले लीला। घूमी घूमी आइल बिया के तनाई जिला। अमित नमोल कहे बहुत बहोल हो। मीना बजरिया में लागल रहे बोल हो। बहुत लोग पोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। एक जवानी देखी सो रहे बरिस के छोटे छोटे लइकन के रख देवे मिस के। कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। कहीं में छोट बिया रे बाकी घुट जाई खोड़े। विकी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो जयसीपुर।